नहीं इस शर्टवा में आयरन काहे ना कैलू? अरे छुट्टी ना मिले जी, वही में ना कैलियो हल। तो दिन भर करा है कोची? तो तू ऑफिस जा तो दिन भर काम कर जी, हम घरे रही तो काम ना करही। अरे कमाए पर तो तना बुझे, तो बोलना तो आसान है ये। जितना तोर कमैया घरवा में लगा न हो, उतना कमैया हमरो घरवा में लगा है। हैं? तू कुछ कमा रहे जो तोर कमैया घर में लग रहे? सुन, जे भोरे से उठाई जे 10 बजे तक किचने में रही आ सांझ के 6 बजे से 10 बजे तक किचन में रही, ओकरा लगी अगर दाइयो लगाता ना तो 5,000 से ज्यादा भी लेतो काम ना। आ दिन भरी झाड़ू पोछा या कपड़ा धोबही ओकरो 5,000 रुपया लगता। आ लइकवन के दिन भर जे आगे पीछे चलित रही हो ओकरो ले तो 4,000 रुपया। तो बात ये हवा कि तोरा ऑफिस से पैसा मिल जा हवा, सरकार दे दे हो, हमरा पैसा ना मिला। हमरा खाली साल भर में एगो साड़ी कपड़ा यही सब ला के दे दे, उतने में खुश रहे। अरे के नाम पर ढोंग पचीसी बतिया लगलन है, हमरे पूरा हिस्ट्री सुनावे लगलन है। सच्चाई है जो सुना देलियो, तो आप तो लगते हो तो कि सही बात कह देलक। सही हले तो कलम चलाता है, सच्चाई हली तो यही तो नसीब में ना है, कलम चलाती है तो फिर हमरो मिलत है। यही सुनने लगी है कि कपड़ा आयरन कर दा, झाड़ू दे दा, पोछा दे दा, यही कर दा।